जय जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हवं मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी व्लॉग में। तो अभी बिहनिया के समय हे, 5:30, 6 बजत होही, अउ अविरल जाही स्कूल, तो फिर मैं ओकर बर नाश्ता तैयार करत रहे हवं। अउ आज के व्लॉग ला मैं मुंधरहा ले सोचे हवं कि शुरू कर देत हवं, तो आप मन के साथ में मैं हा मुंधरहा बेरा के जो मोर रोज के दिनचर्या हे, वोला आप मन साथ में मैं साझा करत हवं। त ए मेर मैं हा लौकी के हलवा बनावत हवं। त ओखर बर मैं हा लौकी ला एदे किसत रहे हवं, एदे किसनी मा। अउ एती बर रख दे हवं एखर बर चाय। पता नहीं चाय, ये तो बहुत कम पीथन हमन, मैं तो पीबे नहीं करम, ये भी बहुत कम पीथे। तभो ले मैं रख दे हवं, सुबह उठते ही हो सकथे चाय पी ली करके। कुकर में ना मैं हा दाल के साथ साथ आलू ला, आलू पराठा ओकर टिफिन में डालहूँ करके आलू ला ना साथे में उबाल दे हवं। तो अभी सुबह के ये सब नाश्ता वास्ता मैं तैयार करत हवं। हलवा बनाए बर कढ़ाई अउ एमे डालहूँ शुद्ध घी। ओमा डालत हवं मैं हा। घी गरम हो गे रिहिस, त एमे मैं हा लौकी ला डाल दे हवं। एला भूंजबो। लौकी के हलवा भुंजावत तब तक अब अविरल ला उठा देथंव, टाइम तो होवत हे। उठ बेटा, स्कूल है बेटो, जल्दी उठो, जल्दी उठो, जल्दी उठो, गुड मॉर्निंग, जल्दी उठो, जल्दी जल्दी, स्कूल जाना है ना। और ले फिर छोड़ के सो गया। हाँ, सुबह सुबह बाहर ठंडा हवा आवत हे। तो जो भी लाइट वाइट जले रहिथे, ओला मैं हा बंद करथंव। साथ में आज रहिथे पेपर, तो पेपर लेके मैं जाहूँ अंदर। के हलवा में मैं डाल दे हवं दूध भुंजाए के बाद। त एदे चाय आ गे हवे, अउ फेर लाइन गोल हो गे। अउ ये पेपर पढ़त हवे, अउ लाइट नहीं रहत, मजा भी नहीं आवे। इसे आज लाइट ह बार बार बंद होवत हे अउ आवत हे। के हलवा में डालत हवं मैं हा शक्कर। शक्कर अपन स्वाद अनुसार ही, वो ह कई झन मन ला ज़्यादा मीठा पसंद हे, कई झन मन हा थोड़ा कम मीठा पसंद करथे, त हमर यहाँ तो थोड़ा से कम ही बनथे, तो मैं कमती डाले हवं। अउ ओखर बाद ओला अच्छा चला लेना हे। जब ओकर पूरा दूध ह सुखा जाही, त ओमा आप मन ह अपन हिसाब से जो भी हे, जैसे बादाम हे, काजू हे और किशमिश हे, कुछ भी आप मन डाल सकथो। अउ ऐसे तो यह सादा ज़्यादा अच्छा लगथे भाई मोला। अब अपन अपन स्वाद हे बे, फिर मोला यह ना सादा ज़्यादा अच्छा लगथे लौकी के हलवा ह। तो बस तैयार हो जाही फिर लौकी के हलवा। एती अविरल बर आलू के पराठा बनावत हवं, त मेर अभी बेलहूँ। अउ लाइट तो भाई अभी तक आए नहीं हे। डालहूँ मैं हा बादाम अउ किशमिश ला, अउ एदे सूरज देवता घलो उगे हेवय, त एमा डाल देथंव। ये मोर लौकी के हलवा हो गे हे तैयार। बना डरे हवं मैं हा लौकी के हलवा सुबह सुबह नाश्ता मा, अउ बने हे आलू के पराठा। लाइट बंद हे अउ मोर बेटा तैयार हो गे स्कूल जाए बर। लाइट आ गया था। फिर बंद हो गया। मोर लइका तैयार हो गया ना बेटा, स्कूल जाए बर। नींद आ रही। वाह, अभी सुत के उठे चले। स्कूल जाए के बर ना नींद जाथे। 2 घंटा हो गया है। बोलो भी। कितना टाइम आवे बेटा स्कूल से? स्कूल से कितना टाइम? हाँ, 1 बजे घर पहुँचता। नहीं, 1 बजे नहीं पहुँचत बेटा, 1:30 बज जथे। मैं इंतजार करथंव, मोला पता हे। 1:30 बजे तक आबे। पापा भी इंतजार करथे, पूछ ले। वो नहीं रहते त मिस करथे, त नहीं, नहीं करंव फिर। शांत रहिथे घर के। है ना किट्टू? का भाई करत देखथन गा, कइसे नहीं देखबे? ना रे? आज कोई बहाना नहीं चला बेटा, काली पानी गिरे रहिस त नहीं गे रहे स्कूल, अउ चोट लगे तेकर सेती। और किट्टू, डॉक्टर करा गे रहेन त अच्छा दवाई दिस ना? जल्दी सुखाइस हे बे। बने दवाई किट्टू चेत लगा खाइस भाई। छोटे छोटे लइका मन जेन मन वीडियो देखत हो, त देख लेवा, अविरल ह ना कभू भी दवाई खाए बर कभी नाटक नहीं करे, अपन से खुद से खाथे, ताकि जल्दी से वो ह बने हो जावे, है ना बेटा? तबे जल्दी से बने होएच ना। एका हूँ हूँ इतना धीरे, ते नाश्ता नहीं करेच का ढंग से? इतना धीरे धीरे हाँ हूँ, हाँ हूँ बोलत हे। नाश्ता कैसे किया? अब ते हा स्कूल जाबे, ओकर बाद हमन ह जाबो किराना ले बर, काबर कि ओ दिन के जवइया रहे हन, पानी गिर दीच अउ भारत बंद रहिस हे, ओ सब के चक्कर में अभी सामान नहीं लेवाए, त आज थोड़ा सा समय मिल गए हे, त चलबो कि नहीं गा? जाबो ना। जाबो ना? जाबो, सामान लेना है बहुत। हाँ। मुझे भी जाने का मन कर रहा है। तोर स्कूल है बेटा, ते बस ना लिस्ट दे दे कि तोला का का चाहिए। तो देख के लेते क्या क्या है। अलग से लेगे लगही तोला तोर सामान ले बर फिर, जब भी समय मिलही, है ना? हाँ, तो बहुत दिन हो जाएगा, एक दो महीना। कैसे एक दो महीना हो जाएगा? अरे भागत हे। बाय बेटा, बाय अंश। चल के आए मॉल में, गाड़ी चला। आ गेन हमन किराना सामान ले बर, अउ मैं मास्क पहिन ले हव। बिहनिया जुवर हरय हा, त बिहनिया के वजह से खाली हे। पार्किंग में गे रहिस गाड़ी डाले बर। टोस्ट रखा? मैं नहीं खाऊँ। खराब हाँ, तो फिर कोई मतलब नहीं है, अभी बरसात है, सिता जाही। केक रख ला। ले आगे देला झोला ल डाल दे। ले आगे, हाँ। सामान लेके आ गे हन, सब सामान ल इही में रख दे हन। अउ ये जात हेवय ड्यूटी, लेगे ड्यूटी। सामान मतलब बाद में करहूँ। फिलहाल एमा ए बिस्तर में आ गे रहिस हे चींटी, त चद्दर ला निकाल के रखे हवों। अउ खाना ला तो जैसे कि आप मन जानथा सुबह ही बना ले रहे हूँ। अउ अब अविरल के अगोरा करहूँ। अभी तो 11 ही बजे हवय, 1.5-2 घंटा, 2-2.5 घंटा बाद आही वो। तब तक मैं भी कहीं कुछ अउ कर लूँ। अविरल, बैग दे। थक गया? अविरल नहीं गया करके मैं ना नहीं रखी। कम्पॉक्स ना पापा जो पसंद कर रहे थे ना, वो उतना अच्छा नहीं लग रहा था मुझे। कैसा टाइप का था? सब चीज ऑटोमेटिक ओपन करने वाला था, लेकिन मुझे अच्छा नहीं लग रहा था वो। पता नहीं, वो 350 का भी था। देख, 350 का भी था। अरे, तो जाके अभी ले लेंगे शॉप में ना, उसमें क्या है? अभी चलो, अभी नहीं जा सकते। अरे, ये तो फेवरेट बिस्किट है। हाँ, तो वही मैं अभी तक इसको ना निकाली भी नहीं हूँ कि अविरल आएगा, फिर पूछेगा क्या क्या लिए थे। इससे अच्छा ना अविरल के सामने ही फिर सब चीज रखूंगी। और इस बार ना हम लोग बहुत कम सामान लाए। मैं ये सब नहीं करता हूँ। ये कोल्ड ड्रिंक क्यों पी रहे हैं? मम्मी, दो ठो ना टुकड़ा बस छोड़ा मैं। मतलब तू आधा ही पराठा खाया है, है ना? मजा निकाल दोगी क्या? अरे वाह, thank you. मुझे किटकैट अच्छा लगता है। मम्मी, आप एक ही बैग में क्यों लाए हो? और बैग कहाँ है? इस बार कम सामान लाए हूँ। एक बैग को मैं जमा दी हूँ, बस ये एक बैग और बचा है। जितना जरूरत उतना ही तो लाएंगे। हो गे हंव तैयार, अब विरल ला क्लास छोड़े बर जाहूँ। लाइट पंखा सब ला बंद कर देथंव। और तू अभी भी कुछ खा ही रहा है, चल ना बेटा, जाबो। विरल अब जात हन, है ना विरल? हाँ। क्लास छोड़े हंव, अब मैं आ गे हंव मइके। और यहाँ काय चलत हेवे? मैगी, यिप्पी नूडल्स। हाँ, खुश रहो नोनी, खुश रहो। मैं नहीं खाती मैगी, तेरे लिए कुछ लाई हूँ। कुछ तो लाई, लाटा नहीं लाई, लाटा नहीं बनाया वो। मैं लाए हंव पनीर चिल्ली बना के। हाँ। मैं नहीं खाऊँ। मैगी। किट्टू मार्केट जाके एला लेके आइस हेबे कम्पॉक्स अपन बर ना। हाँ, तो फिर अब चलबो बेटा घर। संगवारी हो, ये मोर डेली व्लॉग आप मन ला कइसे लागिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।